चिंता ना करो, बढ़िया परिवार है मेरा। माँ भी गेल आण की कहो थी, फिर थोड़ी सी उसकी तबीयत ठीक कोनी रहंदी, जा मारी। ओ प्रदीप, या किसकी भजा ल्याया तू? भाभी, भजा क्यों ल्याया हूँ? रपिये दिए हैं बंदो। हैं? मोल ल्याया है? भाभी, पीसां की तो कमी कोनी, बस कमी थी तो बहू राणी की, उसनै मैं ले आया। क्यों लाम्बी लाम्बी फेंकण लाग रह्या है? जिनके पीसां की कमी ना होती ना, उननै मोल बहू ल्याण की जरूरत ना पड़ती। आपे रिश्ते हो जा हैं, सीटी मारे तेरे बाप के, पकड़ के भाई ने। मुँह तो देख लेण दे। मोल की बहू ल्याया मायो। यो भाई रोइयो। पकड़ ए तेरा छाबड़ा। करदा गालां में कट्टे भिड़ांदा। या और अरे के खुआवेगा रे? क्यां तै, म्हारे के नाज का टोटा है, तीन टंकी भर राखी है। किसके तै ठाए पीसे उधार? म्हैस के रुपये आ रहे हैं, बेच दी दो झोटी। इनकै बकरी भी कोनी, बात करै म्हैस की। तू चाल घरां नै, ये तो न्यूए नाश करणा मांग रहे हैं, किसे का बसण दे के राजी तो कोनी। गलत के कह दिया, लाग रहा हूँ मैं बात करण। किसे ती धोखा देणा भी अच्छी बात ना होती, सारी खोल बांध करके ल्यावै, अक टोटे के कती मारे ओड़ सां। बेरा हमनै, दीवा लागण दो कोन थमे। न्यू ना डटाया, बांध कर राखिए जेवड़ा गेल्या, ना तो खुला जाएगी। ए माँ, तू आ जा यार, छाल, ए काकी ले जिए छालनी आके। राम भी बिरुंद मट्टी कर रखी, कोई टपक टपक कर। यो बाबू है मेरा। कौन सा यार? हैं? बाबू दिखदी नहीं तन्नै, बहू ल्याया हूँ इस घर खातर। अरे कुत्ता, किसे की धी बेटी नै बहका के नहीं ल्याए हैं, कड़ै तै ल्याया तू? बहका के कोनी ल्याया बाबू, भजा के ल्याया हूँ। के बात है, तन्नै घरी टूक खांदे सुहावै कोनी के, बुढ़ापा में जेल करवाओगा के? बाबू, किसे प्रकार की किमे दिक्कत कोनी होवै, इसका बाबू नै खुद माला घलवाई है। इसका बाबू मेरे धोरै तो कदे कोनी आया, मेरे तै मिल्या ए कोनी, न्यू क्यूकर माला घलवा दी तेरै? तो उस अगले नै छोरी तो मेरै ब्याहणी, थारै थोड़ी रिश्ता करणा था, तो मेरे तै मिलेगा पहला। अरे तो पहली घर कुणबा परिवार सब किमे देख्या जा सै, मिल्या जा सै, कोई बातचीत हो सै, रिश्ते तय हो सै, न्यू थोड़ी सै माला घाली अर किसे गेली कर दी। मेरी बात सुण ले बाबू, यो मुख्यमंत्री का तो परिवार कोनी, अक किमे बड्डा परिवार में खानदान में रिश्ता करणा जरूरी था। बिल्ली के भागे छिक्का टूट गया, तेरा राजी कोनी के? आड़ै ही जांच पड़ताल बैठा ने गांव आळे ओड़ै मोड़ पर हेर ले हैं। राजी ना, मैं तो राजी सूं, तेरा घर बस जा तो फेर मन्नै बेरा सै तू कोई न कोई मुसीबत खड़ी करेगा, बसाण आळा छोरा कोनी तू। न्यू बता, दुश्मन दाश्मन आ के? अच्छा ठीक सै, वो भैंस के पीसे आए थे तेरे धोरै 80,000 रुपये, कड़ै धर गया? मैं सारा घर में टोह लिए। मेरे ती कोई कोनी देखेगा उरै। दिमाग खराब ना करै, मैं दो बार अगले घरी जा, न्यू कह प्रदीप नै दिया मैं तो। ये खड़े बाबू 80,000। मतलब मोल की ल्याया सै? अरे गंदा, जिदे तै न्यू कहूँ तू बसाण आळा कोनी, 80,000 रुपया में बोझ उतना बोझ तो इसमें भी कोनी। एक बात था बाबू, वो 80,000 रुपया में आपां आड़ै म्हैस मूस ल्याए जावां अर उनका गोबर पाणी करणिया भी तो होणा चाहिए कोई। अरे गंदा, तन्नै न्यू भी भैंस ल्यावां 80,000 की, दूध दे रे, या दूध देगी के? बाबू, या बाळक बुळक तो जामेगी, आगे के नाम न। बाळक जामेगी, अरे इसका चालदी के ऊपर का धरती दिखै है, या बाळक जाम के निहाल करेगी के? अरे क्यों म्हारी? तो बाबू, हाइट छोटी है, लुगाई तो पूरी है। लुगाई तो पूरी सै, वैरायटी खराब करणा। अरे, इसा तो अपणे खानदान में ओड़ तो कोई भी कोनी। अक कड़ै जा तू, मन्नै छोड़ के ना जा। जाण दे, जाण दे। बाबू, 80 गए। 80 पकड़ के ल्या, 80 खोस के ल्या जा। 80-80 हजार की बहू ल्यावै सै यो, बेरा कोनी बकरी खरीदण का। रुक जा एक बारी, रुक जा, रुक जा, रुक जा। मन्नै छोड़ के ना जाओ तू, मैं तेरे बिना कोनी रह सकता। हाँ? अरे क्या हो गया, देगी के पीसे? बाबू, किसके रुपये दे दी, वा तो भाजगी। अरे गंदा, वा तो भाजगी, मेरे तो 80 की स्थिति होगी। तू बाबू, तेरे 80 नै रोण लाग रहा, मेरी बहू जांदी रही। अरे बहू का लागण दे आग, तन्नै न्यू बेरा, वो ओड़ै काटड़ी पाली थी मैं, और चरा चरा की भैंस बना के बेची थी, अर तम उसके पीसे का आग लगा दी। तो अरे गंदा, तन्नै न्यू बेरा स्टेप देना भी कोनी बंदा घरी, कड़ै तै ल्याऊंगा और। बाबू, पीसे तो और भी कमाए जावेंगे, बहू और नहीं आ सकती। और आवड़ी गई, तेरे बहू डटण आळे लक्षण सैं के? बाबू, एक काम करांगे तो, मेरे एक छोरी और निगाह में है, मैं अगले धोरै जाऊँ हूँ, 80,000 की तो बहू पक्की ल्याऊंगा बाबू। इब के मन्नै बेचेगा? ना, मैं जाऊँ हूँ। अरे छोरा, बात सुण ले, बहू की तो देखी जागी, बिना पीसे घरी नहीं बड़न दूंगा, पीसे लेके आइए। चिंता ना करे बाबू, खाली हाथे कोनी आऊं। आना भी नहीं चाहिए। आ जाओ जी, यू है अपना तो गाम। कहाँ पे है आपका घर? थोड़ा चलना बस। अपना। मेरे से चला नहीं जाता इतनी दूर। क्यों नहीं चला जाता? मैं ऑटो देवर, यो लफाफा कड़े तै पाड़या? लफाफा? क्या बोल रहे हो? भाभी। ए, तू डट जा। तन्नै बहू कोन्या दिखदी, कम तै कम बोलण की लायक तो ले ले, आड़े बड़ी होगी। दिखे तो बहू ए सै, फिर यो रो क्यूकर काट्या हुआ है तो बूझूं सूं। 80,000 रुपया, कमाल है। एक बात तो सै देवर, रुपये तो लागे जो लागे, पर बहू तो सुथरी आगी। देख भाभी, तेरी मेरी लड़ाई हो जाएगी, नहीं तो थुथकारा घाल दे। तेरी तो टोक पक्की होया करे, अर माड़ी पाछै नै हटके नै, कदे इसका मुंह न धांस दे जमा। ओहो देवर, कित्ते टोक ना होती मेरी, क्यों सिर ना आवे। तो वो करते हैं ना ऐसे थू थू थू, ऐसे कर दो। थू थू, बस, हाँ। कोन्या लागे टोक। आ तू इसका मुंह ना लागे, चल घर कानी। के नमूना ल्याया सै। इतनी फुर्सत मन्नै भी कोन्या तो। एक काम करते हैं, इस दीदी को अपने घर ले चलते हैं। कौन सी दीदी नै? इस दीदी को। यो दीदी बन के जाएगी, जीजा बन के लिकड़ आगी। आजा। अरे आ जाओ। ए, यो कित्ते ना बड़न दे, दे नहीं तक कड़ा आगी तू भी। तन्नै यो पाया की। तौली आजा, इसका छोड़। अरे यो है मेरा घर, भीतर ना ले। आजा दीदी। के रासा हो रहा सै? या माँ है, उसका नेड़े ना लगे। ठीक सै, ठीक सै। न्यू 80,000 रुपये गेर रहा है, मन्नै तो किमे ढूंढ पसंद ही दिखा नहीं। घणी स्याणी ना बणा माँ, 80 तो लगे लगे हैं, ठीक ठाक काम करे तो ठीक सै, नहीं तो आगे डगा देंगे। ए काकी, एंडी काम करेगी अर बोलण में भी सही सै। मन्नै तो धक्के ते पकड़ लिया या। मन्नै तो पागल लागे सै, देखे क्यूकर हांसण लाग रही सै। पागल कित तै सै, राजी घणी हो रही है। इस तरह के घर बार कोनी देखे जिसने। मैंने तो ये घर देखे ही नहीं है, और हमारे वहाँ पे भी नहीं है ऐसे घर। हाँ। वहाँ पे तो पता है कैसी है, ऐसी झोपड़ी सी है। हाँ। अच्छा, फिर तो इसने किसा काम करना था। 10वीं पढ़ रही है। चावल बना दी, चावल। मच्छी बना कर नहीं? नहीं, मच्छी नहीं आती। एक बात कहूँ के, थोड़ी लोटा लाटा लिया माँ, सोण सामण तो कर ले, रुपये लग रहे हैं तो। इब तेरे बाप के हड कर ल्यूं, जब भी तेरे लिए आए इसने। बाहर होया करे सोण शास्त्र। मौका तो कोनी दिया इसने बाहर रुकण का, धरती धकेल लाग रही गल है। देवर, तेरे घर का ना खाती, अपणे घर का खाऊं सूं। अरे तेरी बन्नो ले आई थी धक्के तै, मैं किते ना आऊं थी थारे। ओहो, क्यों बुरा मानै सै? तन्नै बेरा इसने मजाक करण की आदत सै। अरे चुप रहो, चुप रहो। इनके घर के अच्छे हैं क्या? ए बेबे, इसने छोड़ के सारे अच्छे सैं। अच्छा, ऐसी बात है क्या? अरे ऐसा किमे कोनी यार जानू, या तन्नै बहकाण लाग रही बिना ये बात है। ठीक सै, चल, ए बावली, इसकी मजाक करण की आदत है तो मेरी भी। अरे चुप रहो, चले। चले, ठीक है। पड़ी रहने दे, मोटी बहन है। बाय। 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 चाची, मन्नै इसा ढंग लागे सै, तेरी किस्मत खुल गई। अर जे ढंग तै काम कुम कर लेगी ना, तो इस बरगी बहू ना पावै गाम में। देखी जागी बेबे, अर आच्छी बात सै, जब बढ़िया ढाल बस जाएगी तो। ए काकी, देखदी रहिए, अर मैं तो घेर में समरसीबल चला के आ रही सूं, वो संभालूं सूं। ये तो गाल में रुक्के मारता हो था, मैं बेरा ना के आ गया आज। फिर कोई बात ना, 2 मिनट और बैठ जा, चाय पाणी पी जी, बनाऊं तो गी। कोई बात कोनी, आ तो तेरी बहू ने प्या ले, मैं तो फिर कोई गेड़ा मार दूंगी। ठीक सै ले, संभाल ले। आज सुमित पीसे तैयार सैं, धरी धर के जा रहा हूँ मैं। ये बाल्टी ठा के किन्नै चाल पड़ी? घेर में जा सूं। अच्छा जाइए, वो पीसे ले आ दे एक बार, सुमित ने देणे हुए। कौन से पीसे? मेरी सासू की, तेरै बड़ी तावली भूल लाग। अरे 2 दिन पहले तो दिए थे, भैंस का करार सै, पीसे देणे सैं ये। वे पीसे उनकी तो प्रदीप बहू ले आया। बहू ले आया? हाँ। अरे वा के गां भैंस सै के बिना पूछे लिया, मेरा आगे जिक्र ए कोनी। तो बेरा तो मन्ने भी ना था, मैं के करूं? ले गया। इसमें के जवाब दूंगा मैं? आजकल टाइम इसा आ रहा है, बहू न्यू ए आया करे। फिर कोई बात ना, यो थोड़े दिन पाछे पीसे ले लेगा। आंट थी या तो, इब बरत लिए तो के कह सकां। आज का करार सै काकी, रुपये तो आज ए देणे पड़ेंगे। अरे बाज हाथ तोड़ां, पैर तोड़ां, बता कड़ै तै ल्यावां खड़े पैर। कोनी बरत दिए तो बरत दिए नहीं। बरत दिए तो देख लिए, इब आगे देगा ना तो ब्याज समेत देणे पड़ेंगे। अरे कोई बात नहीं। को दिन वो कोन काट दे वो? वो दिन को काट देगा। फिर के बात होगी, कोई ना ब्याज ले लेगा। और सुमित के तो व्यवहार सही अपना कर देगा, खामखा नै व्यवहार खूजेगा ना तो कह दिए भाई कोई बात नहीं। काका, इब न्यू बता दे, कद का नाम लेना है अगले तै? इब खड़िया पैर तन्नै के बता दूं, घरां बतलाऊंगा, के आमदनी सै, कड़ै तै ठाया पटकी करके द्यां, के करां, तड़कै बताऊंगा तन्नै सोच साच के। काका, जो रुपये दे रखे ना, वे भी मरेंगे और वे भैंस भी खोह ले जाएंगे। अरे ऐसा काम ना होने दिए, फिर भी तू तो मन्नै खूब दाऊं जाणै है। व्यवहार का मैं साचा था, इब बनी बिना बरते यो काम कर दिया तो के बेरा। देख लिए काका, 10-15 दिन का टाइम तो मैं मांग लूंगा, उस तै फालतू कोनी होगा। कोई तड़कै बतलाऊंगा मैं तेरे तै ठीक सै। ठीक सै, कर लिए बात, और फिर बता दिए मन्नै। थारा तो अच्छा टेढ़ा काम है। एक बात बता, कदे की उठ बैठ सै, डांगरां ही ले दे ही मैं करूं, मेरा तो व्यवहार मार द्योगे तम ही। तो मन्ने के कर दिया बता, मन्ने के किमे मेरे पर खर्च लिए, मन्ने किमे मेरी टूम बनवा ली, बेकाम ने खर्च दिए, इब छोरा बहू ले आया, तो उसने के कह दूं मैं? ठीक है तू, गलती तो मेरी ही सै, तन्ने संभलवा दिए, नहीं मैं मेरे खुद धोरे धर ल्यूं ने तो घणा अच्छा रहूं रे। अच्छी बात करो हो, टिंगर तो ब्याहणा ए था, अच्छा थोड़ा में सदगी। थोड़ा में सदगी, ठीक सै, बहू किसी का आई सै, बताई तो कोनी, कम ते कम चाल भीतर ने, चाल, चाल। मैं तो घेर में जा आऊं, एक बता मैं बैठो पाणी पिया आऊं, बहू तो सुथरी सै। हाँ, चाह पा मैं जाएगी। आया सूं बाहर ते, चाह पाणी बनाणी तो गई दूर, घेर की लाग रही सै इसका। चाल, तेरे तो चाह बिना बेरा नी के जी सूखा सै। आगी के, बना लिया चाह की घूंट। तो बनाऊं, थारे तो जमा ए शांति कोनी हो, बेरा ए कोनी के आग लागी रह सै भीतरला में। अरे मेरा नी होगी, घेर में चली गई। कही तो थी, पहली चाह बना के पियाऊंगी, ना बरड़ा और अड़ै। ये बूढ़ा कौन है? यो तेरा सुसरा है, ससुर जी। हेलो ससुर जी, कैसे ए बेटी, बेटी, न्यू क्या करा, खड़ी हो। क्या हो गया? ये सुसरा का धोरा कोनी बैठा करे। या केवल बात सा? बैठ जाओ पापा जी। या केवल बात सा? सुसरा का धोरा कोनी बैठा करे, सिर पर लत्ता रखा करे, न्यू। हमारे गांव में नहीं रखते ऐसे, ठीक है? अरे ये माला इब ते क्यों पहरी सा, काढ दे इसने। और इस माला को निकाल दूंगा ना, फिर हमारा रिश्ता खत्म हो जाएगा। हमारे गांव में बोलते हैं, कम से कम ना 10 से 15 दिन ये माला पहननी चाहिए, जब जाके रिश्ता मजबूत होता है। हाँ? देखो, ये दूसरी भी पहन लूंगी। यो मजबूत तो मन्ने मेरा हो गया दिखे। सर खाण ने तमी दो माँ बेटा थोड़े थे के, या एक और अलबाद ल्या के छोड़ दी उरे। पापा जी, ये अलबाद क्या होता है? जिसका बेटा कोई तोड़ कोनी हो। अच्छा, अच्छा, यूं बताओ, फिर वो तोड़ क्या होता है? तोड़ बहुत अच्छा। अच्छा, हाँ। मैं बहुत अच्छी हूँ फिर तो। हाथ नीचे कर ले, सासू सूं मैं तेरी। तो ऐसे कर लो। ये भगवान, डट जा। शर्मा ले किमे, तेरा सुसरा खड़्या दूर है। तुम बीच में खड़े होते, तुम ऐसे मत खड़े हो, शर्म नहीं आती तुम्हें? कोई आ जाएगा तो क्या सोचेगा? गंदी कहीं की, बेशरम। ठीक सै, तू ही न्यू कहे करदी, बाजार में कौन घुमा के ल्यावे, न्यू कौन ल्यावे, सारी उम्र काट दी, ईब शॉपिंग कर दी, हांडी बहू गेली। क्या? इसी शॉपिंग सै। क्या शॉपिंग? पैदल नहीं चलती मैं, गाड़ी में चलती हूँ, गाड़ी में। हाँ, आड़े किते जहाज ने। भैंस ल्या रखी सै, ईब ताजा ल्याया था, उसके ऊपर चढ़ के बिक जियो। अरे, वो भैंस तो आपके लिए है, और हमारे वहाँ भैंस भूस नहीं रखते, गाय रखते हैं, गाय, और बकरी भी रखते हैं। छोरन, या अच्छी किस्मत फोड़ी म्हारी, मन्ने तो यार सच्ची में पागल दिखा सै। अरे, इस घर में तो सारे पागल हैं। अच्छा, एक बात बताओ आंटी जी, आप ऐसे क्यों बोल रहे हो? मेरे को तो कुछ समझ में नहीं आ रहा। आंटी? हाँ। आंटी ने बोलण यो तेरा सुसरा तो मैं तेरी सासू सूं। क्या सासू? सासू तो गाली होती है हमारे वहाँ पे। ससुर का नाती, सासू की नाती, हमारे नहीं बोलते ऐसे। ए भगवान, ठीक सै, जो कुछ भी है, मेरा तो सिर में दर्द हो गया। तो इस टूम ने भीतर बिठा दे। जा बेटी। कहाँ पे? मैं नहीं जाऊंगी। भीतर चली जा, जा। मामना ही बाहर जाना पड़ेगा के? हे भगवान। क्या है, तुम बैठ जाओ ना, तुम लोग बैठो यहाँ पे। अरे बैठ जाओ। किते तो तोड़ के छोड़ेगी के बुढ़ापा में, उए हाड गोडे दुखां सैं। तू न्यू करी, इसने भीतर ले जाओ, छोरन भेज दे तू, उससे बात करनी मन्ने। तुम्हें प्रॉब्लम है तो तुम जाओ ना बाहर, मैं यहाँ बैठी हूँ जब। ए, घर तै बाहर कड़े जागा, चल आजा, भीतर चलांगे आपां। एक काम करो। चल, चाह बनावांगे तेरे सुसरे खातर। कॉफी बना लाओ, और गरम कॉफी मत बनाना, कोल्ड कॉफी, उसमें थोड़ा सा मीठा कम, और वो क्रीम होती है ना आइसक्रीम वाली, उसमें आइसक्रीम ज्यादा। अब जल्दी जाओ। ये तो मन्ने को वो के हो, मन्ने कौन बना चाह तो ढंग से बनानी कोनी आवे। तू मन्ने बता दिए, मैं बना दी। अरे मैं नहीं जा रही। तो मन्ने ना बनानी आवे। तू इसने मेरी खाट पर तै ठा दे यार, उस छोरन भेज दे। एक काम करती हूँ, थोड़ी देर सो जाती हूँ, बहुत थक गई मैं। ना बेटी, भीतर सो जा, इसी चल, आजा, आजा, उरे गर्मी सै। ऐसे सोऊंगी। हे भगवान, अच्छा छापा लग गया या को उठन अड़त स्याणा। मैं उड़े बाहर बैठूं, मुंडा घाल के, छोरन भेज दे तावड़ी। ठीक सै, जाओ। अच्छी हूँ ना मैं आंटी जी? हाँ, बहुत अच्छी। कसर ए कोनी बेटा को। अभी बोलना मत, ठीक है, मैं सो रही हूँ। सो जा। नाश कर दिया टिंगर तो। इन्ने गाम में ढंग ते झोटा टोण भेज दे, वो कोन पाओ, वो कड़े पाएगी। अरे सुन पूरा। हाँ। अरे तैं इस घर का नाश क्यों करिया सै? या के अलबाद ल्या के बिठा दी? के बात बाबू, के प्रॉब्लम है? बढ़िया बहू है एक नंबर की, गाम में किते आ री है तो बता। हाँ, या बात ठीक कह तू, बहू बढ़िया सै। इसी बहू तो अपने पूरे भरे गाम में ही कोन पावे। बाबू, या तो किस्मत अच्छी थी अपनी, थोड़ी बोली पे मिल गई या। 80-80 हजार करे था वो। मैंने साला का 80 मेरे छाती में देखे ने, माँ बहू तो आवा है, या मेरे लिए माँ लिया था तो ले 8-10 लाख रुपये लाए थे जीता मन टेम माँ। ईब ले कर्जा कोन पैट रहा, न्यारी है मेरी माँ। अरे उन घर तो बसा राख्या सै, तैं तो इस तीसी कर दी, वो पीसे भैंस के देने थे, उनका तो लागेगा ब्याज। अर तन्ने बेरा सै या बहू, पापा जी, फलाणा जी, नमस्ते, बैठो। वो माला इब ताईं कोनी काढ़ी सै, न्यू कह माला काढ़ दूंगी तो मेरा रिश्ता टूट जाएगा। अरे या बहू सै? थाम तो मेरा ब्याह होणा में राजी कोनी, थाम तो न्यू चाहो यो रांडा ही मर जा न्यू ए। तू मन्नै न्यू बता, तन्नै ढंग तै कदे गाम में न्यू भेजूं ना, जा रे छोरा झोटा टोह ल्या, तन्नै वो कोनी पावै, बहू पागी तन्नै। अरे बहू कोनी, निरा ए नाश है यो घर का। बाबू, किम्मे नाश कोनी है, देखिए तू, दमड़ दमड़ कमावैगी अर सारयां तै राजी राजी बोलेगी अर तन्नै खाट बैठे नै रोटी खुआवैगी। मन्नै तो घर ही बड़न कोनी दे, न्यू सोच ले, इब भी बाहर बिठा दिया, उसे का कारण बैठा हूँ, भीतर गया था मैं, चाह पी के फेर आऊँ रे। किमे बात घर तै ही काढ़ दिया। छोटी मोटी बात तो होंदी जांदी रहा करै बाबू, खामखाई सिर माथा नहीं लिया करदे। अर नई नई आई है बेचारी, थोड़ा हाँ दिमाग इसका बच्चां आला है ना, थोड़ी उम्र बढ़ेगी तो बड़ा दिमाग हो जाएगा, समझदारी की बात करया करेगी, तो थमने या अच्छी लागण लग जाएगी। हाँ, एक काम तो होएगा, कती इसका बड़ा हो जा, नहीं अपना छोटा हो जाएगा, आप ही साली ढाल पागल हो जावांगे। एक ना तो दूसरा के हिसाब तै ढलना ही पड़ेगा। इस घर नै बहू की जरूरत थी ना, तो बहू आएगी। बात आड़े तक क्लोज कर दियो, आगे बढ़ाने की जरूरत कोनी, ठीक? चाह लेणी है? चल्या जा, पहली दिमाग खराब हो रहा सै, पी ली थारी गुलकंद मैं, और मन्नै को चाह की जरूरत ना, चल्या जा तू बस। नहीं बेकाम में ब्लड प्रेशर खड़्या हो गया ना, तेरे ही दो चार लागेंगे, फिर तन्नै और बहाना पाया जाएगा, भाई ब्याह वाले दिन मेरा मार दी इसने, यो बहू कैसे? मैं क्यों निकाल दूँ माला? ये तो पागल लोग हैं। मैं क्या पागल हूँ? मैं ऐसे थोड़ी निकाल दूंगी। दो दो माला पहन रखी, बताओ किसके लिए? उरे क्यां बैठी है तू न्यू? खाट रही अपने कितनी। कौन सी खाट, किसकी खाट? मैं नहीं बैठूंगी वहाँ पे। तो क्यां तै? मैं नहीं बैठूंगी। अरे चिंता ना करे, तड़के तेरे खातर बेड ले आऊंगा मैं। मेरे को नहीं चाहिए कुछ भी, लेकिन जो यहाँ पे वो आंटी रहती है ना, वो गंदी सी आंटी, वो यहाँ पे वो पता नहीं क्या लगा रखा था उसने, बहुत गंदी है वो। बोली, "इस माला को निकाल दे।" मैं कैसे निकाल दूँ इस माला को? मेरे पति की माला है तो मैं पहनूंगी ना। ये बताऊं के ये माला है ना, थोड़ी देर सोण सामण खातर पहरी जाए यार। तू क्यों उल्टे तोते पालन लाग री, काढ़ के बगा देती सुसरिया ने। क्या सोण सामण? हमारे वहाँ तो कम से कम 15 से 20 दिन माला पहन के रखते हैं, उतारने नहीं देते। ऐसे पति पे ना कोई और शक्ति कायम हो जाती है। अरे मैं शहरी पप्पू थोड़ी ही हूँ, गामां का मोलड़ सूं, मेरे ऊपर कोई शक्ति काम ना करे, चिंता ना करे तू। मैं आपसे कोई बात नहीं करूँगी। अगर आप इस माला पे बात कर रहे हो ना, तो इस मैटर को यहीं क्लोज कर दो, क्योंकि मेरे को कोई बात नहीं करनी। और मैं इन माला को ऐसे ही पहन के रखूंगी। देख इब कितनी दूर तै आ री है तू। इब तेरा संगी साथी, मैं तेरी गेल्यां बात नहीं करूंगा ना, तो तू किसकी गेल्यां अपनी बात करेगी? और मैं तेरे ती समझाने लग रहा हूँ, काढ़ देंदी। शट अप, मेंटल कहीं का, पागल है तू। मेरा ना गुस्सी उठ जा करे और बगाए के मारूंगा मैं तने। एक चीज करते हैं। हाँ। अब अच्छा है, अब ऐसे बैठेंगे, बैठे रहेंगे। अरे ओ तेरी सुसरी मेंटल है, छोड़ मेरे हाथ ने। क्या है? मन्ने ये चोचलेबाजी अच्छी कोन लगदी, रुपये दे रखे हैं, पर आनो थोड़ी ही। एक तो कायम कायदे में रहना सीख। मेरा मारा है ये सुसरी। अरे चार बाल रह रहे हैं, क्यों पाड़न ला रही है ना? तेरा किमे दिक्कत सै के? या तो मेरी सुसरी गड़बड़ में दिखा है। अब बुलाओ ना उस आंटी को जो यहाँ से वहाँ घूमती रहती है, वो पागल सी, गंदी सी, छी, ऐसी है वो तो। या तो मन्ने सा ढंग दिखा है, सासू की है जमा पागल। क्या बोल रहे हो? मेरे को कुछ सुनाई नहीं दे रहा। और मैं तो ना एक बात बोल रही हूँ, और जो ये आंटी रहती है ना इस घर में, इसको तो निकाल देते हैं, इसकी वो सैलरी दे देंगे। और जो दूसरी आंटी थी ना, वो जो उस दिन आपको मिली थी, वो ग्रीन ग्रीन से सूट में, उसको ले आते। वो तो सुंदर भी है और मेरे साथ तो बहुत सारी रील बनाएगी, फोटो क्लिक करेगी। हट! ना बेरा ही नहीं, भाभी लागे वा मेरी, और तेरी जेठानी। तो एक काम करते हैं ना, जो यहाँ पे वो अंकल रहते हैं ना, बूढ़ा सा है जो पागल सा है, वो ऐसे ऐसे करता है, ऐसे ऐसे करता है, उसको ना, अपनी आंटी है ना जो वो जो ग्रीन सूट वाली है, उनकी सेटिंग करा देते हैं, उनकी शादी करवा देंगे। फिर ये मेरा भाई की बहू हो, साली तन्ने इस घर में रहना तो रह ले। मेरे से ना ज्यादा बकवास करने की जरूरत नहीं है, वरना तुम्हें भी इस घर से बाहर निकाल दूंगी और सैलरी दे दूंगी और फिर बाहर हो जाना यहाँ से। फिर इस घर में मैं अकेली रहूंगी, अकेली, कोई भी नहीं होगा। मेरा जिसको मन करेगा मैं उसको लाऊंगी, सुंदर सुंदर को लाऊंगी। यहाँ पे तो कोई भी सुंदर नहीं है, बहुत गंदे गंदे हैं, छी। एक बात बताऊं के, तेरे रुपये गिण रखे न्यू कटाकट, कटाकट, 80,000। और हमने तो अपने घर तै बाहर काढ ला रही है। शुक्र है तुम्हें 80,000 में मिल गई ऐसी बहू, वरना मिलती भी नहीं। कम से कम 1.5 लाख, 2 लाख, ठीक है, इतने तो बाल भी नहीं है तुम्हारे सर में। मेरे ससुरे, मेरा 10,000 रुपया का एक बाल सै, कितने करोड़ों के होंगे, कदे तेरे बाप दादा ने देखे हैं? शट अप। तो इतने तुम गरीब क्यों हो? दो बाल बेच दो। कौन से गरीब है? दो बाल बेच दो, 20,000 रुपए आ जाएंगे सीधे। मैं तो खानदानी रईसां में। ये तो इनको सैलरी मिल जाएगी ना तुम्हारी उनको। अरे ये मेरे माँ बाप सैं, उल्लू की पट्ठी। तुम्हारे वहाँ माँ बाप नहीं होते ना। ये साली मेंटल करेगी भाई। आ तू जा नी यार, तू तेरा काम कर, मन्ने बैठण दे थोड़ी देर उरे। अरे मेरे पास तुम आए थे तो तुम उठ के जाओगे यहाँ से। खड़े हो यहाँ से, गेट आउट, गेट लॉस्ट। पागल कहीं का, मेंटल, पता नहीं कहाँ से आ गया। एक काम तो करवा ही लेती, सिर में हाथ मरवा लेती, क्या पता जुएं होगी हो। गंदा सा घर है। अरे, तू क्यूकर ताहले ठा राखे हैं? क्यूकर के काका, काम सही तो करना पड़ेगा। काम के, कोई चेजी चाजी लगा ली? गोबर गेर के आया सूं, चेजी लाण तै कोठी खड़ी करांगे। मां तो मार लेना, बावला सोचे करदा। तो तू क्यों दुखी हो रहा सै? देख, वो ही लिया बहू, तू भी लिया कोई मोल की, बसा ले तेरा घर, गोबर तो कोनी गेरना पड़ेगा। आड़ै मोड़ के ऊपर नहीं बैठी है? रे, परसों तो लेके आया सै, तन्ने कोनी बताई? मैं तो मखा तेरे धोरै उठे बैठे सै, जिक्र कर दिया होगा। घुन्नी औलाद सै तेरी, वो तो सुसरा दोस्त बण्या हांड्या करदा, पर जद काम की बारी आई ना, एकला एकला कर गया। या बात तो तू ठीक कह सै, सुसरा मन्ने ही कोनी बताई, पाछै बेरा पट्या सै। बाबू तू ही होगा उसका। बाबू तो मैं ही सूं, के बात है? घर क्यां नै कोनी बेरा, तो बाहर क्यां नै क्यूकर बेरा पाटेगा? अरे, तू आया था गाम में। माँ बेट्यां की मिलीभगत थी। मन्ने तो घरी आके नै अर भैंस के पीसे देणे थे, वो पीसे कोनी पाए ना, जिद बेरा पट्या। देख चाचा, बात इसी सै, अगर तेरे हाथ में बात हो तो वा बता, मैं करूँ कित तै पर्चा। देख, मन्ने तो इस ढाल की हलवाइयां का बेरा कोनी, बतलाणा तो तन्ने उससे तो पड़ेगा, मेरा कदे वास्ता कोनी पड़्या। वो इसा ए बतलाणिया और नै तो पहलां मेरे आगै जिक्र करै रे, मेरे तो आगै आ गया, नासां नै फोड़ूंगा मैं उसकी नै। तू इसे टेम पै आइए, मैं भी घर ही हूँ, नाट के मुंह का धणी जागा, मैं खड़्या पाऊंगा तेरे गेली। अच्छा। हाँ। देखिए कदे तू भी उसकी ढाल है। भोली बात करे है बेटा, मन्ने तेरी चिंता बहुत सै, बहुत दया आवै सै मन्ने, तू ये गोबर गाबर गेरदा दिखे ना जी, भुंडा बहुत लागे। न्यू सोचूं देख, अरे बांस आवै सै। हाँ है ना? हाँ। मन्ने भी आओ रोटी खाने दे। हो रहा है ना दुखी? ठीक सै, कोई आओगा। बता, ये चालूं गल्ला है? ताहला तो आड़ै ही फेंक दूंगा घेर में। न्यू तो कोनी बेरा वो घर ही सै के। तन्ने तेरी औलाद का ही कोनी बेरा चाचा, मैं तो न्यू सही में मन्ने कोनी लगदा तेरा सै वो। अरे तो खेत कान जा रहा था उस ढाल का, के बेरा घर ही भी हो भाई, नया नया ब्याह होया सै, के बेरा बाहर भी जा रहा हो। और तो सारी बात ठीक सै, बहू सुथरी सै। या बात नहीं कह देगा, म्हारा छोरा यूं बांगा बावला दिखे सै, बहू ल्याया सै टाल, इसी बहू और गाम में कोनी। अच्छा। अरे एक बात बता चाचा, कै एक पीस्यां का जुगाड़ सै? अरे तो इसने तो चाहिए ना बोचे, पीस्यां की उन मन्ने ही कोनी बताई, तन्ने बेरा है सै, घुन्ना तो सै, मैं कई बार पूछ ली, बोल्या, "बाबू, तन्ने के लेणा?" और हम तो बोल लेना, और कोई पड़ोसी सुन देगा, खामखा। न्यू के कोई चोरी सै, पीसे दे रखे सै। तो पहलां ही क्यों ढिंढोरा पीटा तू? अच्छा, पीसे दे के भी कहण के चोर होगी। तन्ने पूछी कोनी तेरी औलाद पै, कै रुपया का लिया? अरे बता के तो कोनी दे, न्यू कह सै बाबू कोई बात कोनी, मैं ले आया, तेरे के आंट सै। तो न्यू कर चाचा, देख मेरी बात सुन, अपनी तो मरदादर की भी थारे गेल कदे की उठ बैठ सै। यो, यो, यो पड़ा। अरे तो मैं ऊँ ही तेरे गेली तैयार सूं, कोई बात कोनी, तू तेरा जी करे जिद्दे आ जाइए और बात करांगे दोनों मिलके। तो मैं सवेरा आऊँ सूं तेरे धोरै। ठीक सै। पक्की बात सै ना? पक्की, और भूल ना जाइए। अच्छी बात करा कदे मैं बाट देखी जा। सवेरा तेरे धोरै मैं जमा 100 का 100। पक्की। नहीं यार, नहीं तो देख लिए पाछै न्यू ना कह दिए चाचा, तू मेरे रिश्ते की चिंता कोनी करे। हेलो आंटी जी। ये सिराणा कोनी बैठा करें, उरे नै आके बैठ जा। मैं तो यहीं बैठूंगी। अच्छा एक बात बताओ, आपको वो ऐसे खेलने वाला आता है? ऐसे के? आप ऊपर बैठो आराम से पहले। अरे ऐसे अच्छे से बैठो ना। ए ले ए। हाँ। अच्छा, छापा गल में घल दिया भाई। तो अब चलो, पहले ये वाला खेलते हैं। अब चलो, ऐसे करो। अरे ऐसे करो ना। के? ऐसे करो, ऐसे। आओ मिलो सिलो सालो कच्चा धागा। के तेरा ससुर माँ की मैं थोड़ी घणी, तेरी सासू सूं मैं। तो आराम से बोला था जब, ऐसे कर लो, ऐसे करो, आराम से करो। मैं बालक सूं के मैं? चुप। ये भगवान, अलग गल में घल गया ये तो। ऐसे, ऐसे करो, ऐसे। आओ मिलो सिलो सालो कच्चा धागा ले। ए, डट जा, बेहूदी। अब एक काम करते हैं, आप नीचे बैठो। ठीक है? नीचे? क्यों? हाँ, नीचे। नीचे कोनी बैठा करे। अरे नीचे आओ ना। अरे खड़े हो जाओ। अरे खड़ी हो जाओ। ए, तोड़ेगी बुढ़ापा में हाड। हाँ, ऐसे। अब मैं ऐसे ऐसे करूँगी, देखो, ऐसे ऐसे, ऐसे ऐसे करूँगी, तुम भी ऐसे ऐसे करना, ठीक है? ऐसे, ऐसे, ऐसे। ए भगवान। करना, बूढ़ी कहीं की पागल। ए मन्नै कोनी आओ यो मटकणा। तो तू थोड़ी सके मटकणा। अरे, खड़ी हो जाना। ए माए, मार करी। खड़ी हो। कड़ा मर गया। ये बबाल लेके छोड़ दिया रे। तेरे हाथ में मेरा हाथ हो, सारी जन्नतें तेरे साथ हो। ए माए। फिर क्या मार करी रे। यो के करन, के खेल रही हो? अरे खेल रहे, तुम भी खेलोगे? हाँ, तू और खेल ले। बेरा ना कड़े तै पागल लिया है। किसको दो धरी, कौन सा आओ मिलो, मिलो सालो, आओ मिलो। ये, ये। वो टिंगर कड़ा मर गया रे। ये तो करड़ा काम क्या टिंगर? मेरा हस्बैंड है वो, हस्बैंड। ठीक है, पति है मेरा। पागल कहीं की। तो मैं भी तेरी सासू सूं, यो तेरा सुसरा सै। ये तेरा ससुर नहीं है, मेरे को लगा तेरा बॉयफ्रेंड है ये। तो इसको भगा के लाई ना। स्याणा, वो टिंगर कने फोन कर ले। अरे इस आफत तै मेरा पंडा छुटवा दे, ना मन्नै जान तै मार करेगी। बूढ़ी, ये टिंगर क्या होता है? तेरा लोग, उसका जिक्र करूं सूं, डट जा। ओए, मतलब कि तुम यहाँ पे आदमियों को रेंट पे लेके आते हो? जैसे बुड्ढा लेके आई है तू, तू लाई ना इसको, बॉयफ्रेंड है ना तेरा? मैं तेरे की ढाल मॉल की ना आ रही, ब्याह के आ रही सूं। अरे टिक जा, मॉल की ल्यावड़ी, डांट ले इसने। आई चुप, सर की नस पाटेगी। पागल साला। और क्या? साला। और क्या? इसको भाड़े पे लाई है ना? मैं तेरे ऐसा मारूंगी थोड़े, आई भाड़े आली। ये हाथ ना ऐसे तोड़ दूंगी। दूर ना जा। की आ जा? तन्नै मारेगी या आधी मौत ही। टिंगर ले आया सै, उन्नै न्यू दिखती पहली, मन्नै तो आंदी बता दी थी, ऐसी छिलंगरी सै। तू चाल अपना मेरे के लिए। अरे कहाँ जा रहा है बूढ़ा? ये मत चाल। पागल है ये, बुड्ढा ही पागल है। अरे बुढ़िया भी सही है, अब आराम से बैठूंगी यहाँ पे। चाल आगे नै, तू तो इस घर में एकली रहण जोगी भी कोनी। तम कित जाओ हो? घेर में जावां सां। मेरी बात सुन ले, इस बहू नै टिपा दे भाई, नहीं तेरी माँ नै मारेगी और इस घर का नाश होगा। बाबू, न्यू थोड़ी टपाई जा करे हैं, बहू है मेरी आखिर में। अरे या बहू सै, गुंडी सै गुंडी, मन्नै तो साला बोलै सै। बाबू, के बात बोलण लाग रहे हो? थारे तै साला क्यों कहोगी वा? हाँ, तेरे क्यों जचै थी? तन्नै तो आगे पाछे बहू दिखे सै, तेरे उस दिन जचेगी जिस दिन तन्नै भैया कहेगी। बाबू, मेरी बात सुन, गांव आले हैं ना, ताने दे दे के जमा जीत मारण नै हो रहे थे मन्नै। ले बेटा, तेरी तो मंडी बनेगी, ब्याह होना तो दूर की बात सै। अर कितने रिश्ता आले आ लिए थे, सारे टाल कर गए बाबू। ठीक सै भाई, इब बसा ले ढूंढ, फिर मैं ना रहूं अरे आड़ै। टिक जा, चुप रह भाई। इब्बे किमे कोनी बिगड़िया सै, बेटी बाप का ही सै। वो तोमर है ना, उसतै बात हुई थी मेरी, इतनी जीभ काढ रहा सै, बहू की उसनै रीण सै, इसनै टिपा दे। बाबू, न्यू कुकर टपा दे, बता, 80,000 रुपये लाग रहे मेरे तो। अरे तो उस कन ज्यादा और लिए, किमे न किमे बचाइए। तू 80 की बतावै क्यों? मैं उसनै रेट थोड़ी बता रख्या सै। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै। तो फिर उसनै इसकी तस्वीर भी कोनी दे के रखी, कह देंगे या उसकी बेबे है। अरे तस्वीर तो या दिखे कोनी के, धोली सूत बरगी दिखे सै, देख दी लाल टपकेंगी यार, पड़ मरेगा वो, फिर पीछे कान कोनी देखे। शिकल पे तो तू मर गया और इसकी बात सुन ले तो तू के ल्यावै रे। ठीक सै तो बाबू, मैं करूँ उसतै बात, अर उती तू बुला ए ल्या चाहे। मैं भाई एक बार तो तेरी माँ नै घेर में छोड़ के आऊंगा, इसकै तो एकली कोनी छोड़ूं, या तो इसकी लाश करी पाओगी, मेरा और उजड़ेगा बुढ़ापा में। ठीक सै तो बाबू, बाबू चिंता ना करे, वो ही बात है ना, तो गंडा पाड़े देवांगे, चाहे 80 वाली अपन सेट में देनी है जो। वो ही पक्का आओगा और नहीं आओगा ना, तो तेरी माँ नै घेर में छोड़ के आंदा, मैं उन्नै बुला के ल्याऊंगा। ठीक सै तो बाबू। हाँ, तू कड़ै ना जाइए। गाड़ी पाऊंगा मैं। आजा। न्यू बता, तन्नै मैं कितना प्यारा लागू हूँ? इतना? इतना कोनी लगदा प्यारा? ए, तेरा भला हो जा। एक चीज करो ना। अरे, एक चीज करो ना। हाँ। ये जो फ्लावर है, ये मेरे यहाँ पे लगा दो, सुंदर लगूंगी फिर। यहाँ पे लगवाने हैं? चिंता ना करो, यहाँ भी लगवा देंगे। अरे वो, हम भी दिख देवांगे। हेलो, हेलो, कैसे हो? इसका गला हाथ मिला एक बार। कौन है ये? ये, एक काम कर, या माला इसके घाल दे तू। क्यों? हैं? सीधी माला? हाँ। चट मंगनी पट ब्याह। अच्छा। ये मेरे को आपसे ज्यादा खुश रखेंगे? जमा बिल्कुल है। प्रॉमिस? हाँ, हाँ। Pinky promise? हाँ, हाँ। अरे ऐसे नहीं करते, मेंटल साला। चौंका ना, उड़ै की भाषा है क्या? अच्छा, फिर तन्नै के कह्या कर काका? ये नहीं बताएंगे, मैं बताऊंगी। ये तो मेरा सबसे बड़ा साला। और ये छोटा साला। क्या है? मारूंगी थप्पड़। कैसे देख रहा है? न्यू है ना, शहर में रेवड़ी है, उड़ै की इसी आदत सै। और साला, एक काम करो। आप ही छोटा बालक ने बेबी कोनी देख रहा, न्यू कहे यार। देख, यो तेरा दोस्त है, बहुत अच्छा, तन्ने बहुत पसंद करे है यो। अरे, ये वाली माला तो गंदी हो गई, अब इसको अच्छी सी लानी पड़ेगी। फूल लगाऊं ऐसे ऐसे करके? सारा दिन न्यू रह गया। ना। और? वो तो न्यू अलगी बैठी हो ना जिद, नहीं, काम का तो सूड़ सा बांध दे है। मेरी बात सुन एक बार। क्या? प्रीति, उठ एक बार। क्या? मैं ये कह रहा हूँ, ये आपको लेने के लिए आया है। सच्ची? हाँ। घूमने चलेंगे? घूमने चलेंगे, लेकिन ये माला घाल के ही घूमने जाओगा। माला? एक चीज करती हूँ तो। हाँ। लो माला, और लो माला। अरे मेरे दो हस्बैंड हो गए मेरे। अरे मेरे कोन घालनी यार, यो तेरी गेल्यां जाओ है, उड़ै एंट्री बेरा माला। चाचा, के है यो? अरे यार, तू माला घलवा लेगी ना, तो तेरी गेल्यां यू, मतलब, वहां जाओगा हनीमून पे। अच्छा, फिर आप मेरे हस्बैंड बन जाओगे? हाँ। हाँ, और मैं ब्याह करने तो आया हूँ रे। तो एक चीज करो ना, पहले मेरे को एक चीज बताओ, तुम मेरे को खुश रखोगे ना? बिल्कुल खुश रखेगा यो। इतना कि बता भी नहीं सकता मैं। पक्का? हाँ, हाँ, जमा। 10 किल्ले हैं इसका, बहुत बड़ा जमींदार है यो। गाम में ना सबको कर्जा देवे है यो। तो फिर वो जो यहाँ पे वो साली रहती है, वो आंटी सी, उनकी शादी करवा देते हैं इनके साथ। वा बैठ गई यार। या और किसे ने ल्याण की कह सै? नहीं, अरे इनकी मम्मी रहती है, मैं बोल रही हूँ। अरे वा कोनी आया करती, म्हारा नौकरानी है क्या? हाँ, हाँ। उसकी मम्मी का या इसकी मम्मी समझे सै। हाँ। अच्छा। न्यू तो इसकी बेबे और भी आने वाली है, बस 2-3 दिन में आ लेंगे। अच्छा, एक चीज बताओ, तुम्हारे पास गाड़ी कितनी है? दो। कौन सी, कौन सी? वो i20 और एक वो वरना। i20 क्या होता है? मेरे को नहीं चाहिए i20, पुराना मॉडल हो गया। वरना तो फिर भी ठीक है, चल जाएगा, लेकिन मेरे को तो स्कॉर्पियो एन चाहिए, वो भी बेस मॉडल, नया मॉडल। बेस मॉडल नहीं, टॉप मॉडल, और मैं लेके आऊंगा ये भी। सच्ची? हाँ। कब लाओगे? बताओ जल्दी, जल्दी बताओ। दिवाली पे। अरे, एक चीज तो मैंने नोटिस ही नहीं की, ब्लैक ब्लैक। मतलब कि तुमने पहले प्लानिंग की थी कि तुम मेरे से मिलने आओगे। हाँ, तो नीचे उतर आएगा। छोड़ो। हाँ, हाँ, नीचे आ जाना है। अच्छा, अब मैं तुम्हारे साथ चलूंगी ना? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, बाय पुराने पति देव जी। हाँ। बाय। अरे कुछ है कोनी यार, न्यू जिसका गेल आ जाना, उसका गेल भी साली बेबे वाड़ो को बजारी पानी ले। पैसे दे दो। अरे रुक तो, न्यू कोन, ये बहुत सारे हैं। ये क्या गिर पी है? मामा ने भैंस बेची थी इनका आगे। तो आप ऐसे कैसे बात कर रहे हो? पैसे आने के बाद मतलब चेंज हो गए? अरे चेंज की बात कोना, भैंस लेके जा रहा हमारी यो। अच्छा, ये साला बात तो करा था उस काली काली भैंस की, उसकी पेमेंट लाए हैं ये, ऐसे ही है ना? हाँ, हाँ, हाँ। अरे कै रुपये हैं? 60,000 बच गए, बाद में दे दूंगा। भाई साहब, कट्ठे करने की कही थी मैंने तो। एक काम करो ना, इस भैंस के पैसे मेरे को दे दो। अरे तू ये संभाल ले। ये अपने कोनी। क्या नहीं है? अरे दूसरी भैंस लेके आनी है। तो मैं आपकी हूँ तो पैसे ही मेरे हुए ना अब। अरे ये तो देने हैं इनती। दूसरी भैंस कोन लेके आनी? अच्छा। अरे वो सोरे के पीसे मैं दे दूंगा, तू ठीक से ना आगे वो संभाल ले एक बार। ठीक से भाई, हाँ, जाओ। बैग कड़ै अपना? बैग को लेके ये वो वहाँ से ट्रॉली बैग लाएंगे, चलो। बैग तो इब तन्ने शॉपिंग करवानी पड़ेगी। हाँ। अरे साला चुप रहना। चलो भाई। या ता करवा दी। क्या की या ता करवा दी? तो 60,000 भी यो के कित तै देगा, नंगड़ है यो। अरे तेरा 60 की लाग रही है, या जान तै मारे रे, साला का या तेरे स्यामी खड़िया खड़िया यार तू छोरी ज्यूं देखे मेरे कानी, हैं? शर्म आवे तने, छोरा भी सै के तू। अरे मेरे तो न्यू जचा सै, तू म्हारा जाम्या क्यूकर सै? बाबू एक बात आ दे, मैं जाम्या जिद के मैं देखूं तम कुकर जाम्या हूँ। थन्ने बेरा च मेरी माँ ने बेरा। जाम्या सै। बाकी इन रुपया में तो बाबू इस तरह नहीं, फिर और घाटे आओगी, 10-20 ऊपरे लागेंगे। अरे ओ इसी इसी ल्याणी भी कोनी। हूँ तो बाबू यो काम ठीक सै नहीं, 80,000 की लिया है, ठीक ठाक काम करो तो ठीक सै, नहीं तो आगे डिगा दी फिर। एक आधी और लिया होगा, म्हारी तो इस घर तै लाश ए लिकड़ेगी। 80 वाला और है, 2 दिन और रह तो मार दे रे। तो बाबू एक बात आ जाए, तू 60,000 रुपये फालतू अपन बचत के देने लाग रहा है, एक रात में 60,000 बन गया, कमाई आज तक है। 60,000 बन गए ना, तो इनमें सबर रख, और बाकी बस दे देगा तो दे दे, दे तो कोन बाकी, क्यों जांदी लक्षण दिखाओगी या, यो न्यू कहेगा उल्टी ले जाओ, और उल्टी के आना भर लिए। मैं कोनी बड़न दूं, मेरी माँ औरला काम थोड़ी है, मेरी माँ और बरगी तो आ जाए तो पक्का खुट्टा काढे, इन आला काम ठीक सै बाबू, बिना रजिस्ट्री के आगे पार्सल करी जाओ, मैं रपी दे रहा हूँ। आपकी माँ का मुकाबला करे सै, न्यू कोन बेरा तेरी माँ आला के टेम था, अर इब के टेम सै।